के दे दिस। अरे दासी, आज तैं बड़ा जोरदार खुशी के बात बताय हस, ये मोती के माला रख। दासी खुशी खुशी रख। लेकिन कौशल्या माता ऐलान करिस, अरे दासी, अगर ये बात तोर सत्य होगे, अगर कल प्रातः मोर राम राजा बन जही, त मैं तोला पांच गांव के रानी बना दूहूं करके दासी ला ऐलान कर दिस। दासी खुशी के मारे पगली होगे। और खुशी के मारे, अरे मैं तो राम राजा बनही और राम राजा बनही त मैं तो पांच गांव के रानी बनहूं, रानी बनहूं करके नाचते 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 महल में जा रहे। जात जात अब जैसे ही मैं रानी बनहूं, मैं रानी बनहूं करके खुशी खुशी से जात रहय, अउ ओतके बेर खुशी के मारे मंथरा से जाके टकरा गे। ये दासी, कौशल्या के दासी हा कैकई के दासी मंथरा के साथ में टकरा गे। खुशी के मारे नइ देख सकिस ओ हा। रस्ता ले ये कुबरी आवत हे तेला नइ देख सकिस। अउ टकराइस त मंथरा के लाठी छूट गे अउ गिर गे। गिरे के बाद कहिथे, अरे दासी, तैं अंधरी हो गे हस का? अतेक जन मोर शरीर नइ दिखिस? अब ओतके बेर ना इही मेर ले मंथरा ल बाण लगे। बोलिस, अरे नइ दिखत रहिस खुशी के मारे, तोला का पता हे कि का बात हे, अतका खुशी मिले हे, देख मोती के माला दे हे मोर रानी हा के, कौशल्या। अउ सुन, काली राम राजा बनही ना, त मैं अब दासी नहीं, पांच गांव के रानी बनहूं, अउ तैं तो अयोध्या के कैकई के दासी के दासी रहिबे कहिके ओला बाण जैसे, तीर जैसे शब्द छोड़ दिस ओकर, है ना? शब्द ऐसी बोलिए, शब्द के हाथ न पाँव, एक शब्द मलहम करे, एक बनाए घाव। शब्द वही है, परंतु शब्द को निखार करके बोलिए। उही मेर अगर वो दासी कहि देतिस, बहिनी, राम ह राजा बनही ना, त मैं पांच गांव के रानी बनहूं बहिनी, त तहूं ल रानी बनाए के कोशिश करबो। अतके बोल देतिस त ओला बाण मारे जैसे नइ लगतिस। अरे, तैं तो कैकई के दासी के दासी रहि गेस, अउ काली जुवर मैं दासी नइ बनंव, काली तो महूं रानी बनहूं पांच गांव के। इही शब्द बाण जो हे, कैकई के छाती म लगिस, अउ मंथरा के छाती म लगिस, अउ मंथरा घलो कहिस, अरे दासी, तैं मोला दासी के दासी रहिबे किथस? अरे मोरो नाम मंथरा नहीं, अगर मैं तोला दासी के दासी नइ रख दंव त मोर नाम मंथरा नहीं करके वहू ओखर मेर वचन दे दिस। अउ कहिस, राम ला मैं राजा बनने नइ दंव, अउ जब राम राजा नइ बनही त तैं कहां ले रानी बनबे? इही बात ह मंथरा ल लगिस मोर भाई, अउ उही दिन ले रामायण उल्टा पुल्टा गाथा बने ले धर लिस। हर व्यक्ति के मुखारबिंद से हर व्यक्ति खुशी के मारे झूमत रहय कि हमर राम राजा बनही, राजा बनही, लेकिन समय ला अउ कुछ मंजूर रहिस हे। आज मंथरा के कारण राम राजा नइ बन सके। अउ इही बात ला देवता मन घलो अवसर पाइस अउ अवसर पाके गूढ़ कपट प्रिय बचन सुनी, तीन अवध बुद्धि रानी। सुर माया बस बैर नहीं, सुहद जानि पति आनी। अर्थात देवता मन घलो इही अवसर ला देखिस अउ अवसर देख करके के मंथरा के बुद्धि ला फेरे के प्रयास करथे अउ कैकई मेर जाके जो हे जा करके कहिथे, सुन कैकई, अब मंथरा को अपनी सुहद, अपनी सुहद मतलब अपने बारे में सोच प्रस्तुत हो गई। सत में ये दासी अगर रानी बन जाही ना, त मैं तो फिर मोर अउ गए, मोर रोले खतम ही हे घर में। ये सोच करके कैकई के पास जाके जो है, अब उही समय ना अवधपुर ला साढ़े साती लगे रहय गा, है ना? राम ला भी नइ छोड़िस, साढ़े साती हे त हमन कोन हन? हमन तो हमेशा साढ़े सती शनि बन के घूमथन। हर व्यक्ति के घर में, हर व्यक्ति के घर में रावण बइठे, राम, कलयुग बैठा राम, कलयुग बैठा मार कुंडली, जाऊं तो मैं कहां जाऊं, अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहां से लाऊं। भरत लखन जैसे भाई, है ना, दशरथ कौशल्या जैसे मात पिता अब भी मिल जाए, राम का जैसा पुत्र मिले ना, जो आज्ञा ले वन को जाए। भरत लखन जैसे भाई को ढूंढूं तो मैं कहां ढूंढूं, अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहां से? हमारे हर घर में रावण बैठा है। अच्छा, एक बात बताओ, हम सब मंदिर जाथन कि नहीं जान रोज? कितना बदलत, कितना एक सोचो, सोचे के बात है। एक पत्थर एक बार मंदिर आथे अउ भगवान बन जाथे, अउ हम मनुष्य रोज मंदिर जाथन अउ पत्थर के पत्थर बन करके आ जाथन। इही मा हमला सोचना है मोर भाई। अउ पत्थर जो है एके बार मंदिर मा आथे अउ एके बार आते ही भगवान बन जाथे, अउ मनुष्य रोज मंदिर जाथे लेकिन पथरा के पथरा रह जाथे। आओ एक प्यारा भजन सुनथन, फिर चर्चा करबो। प्रेम से राजा रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय। हाँ, स्वर्गीय नीलकंठ साहू जी, स्वर्गीय बनऊ साहू जी, नाम बुधियारी साहू, रोशन साहू, चंदन साहू, दुर्गेश्वरी साहू, आप पूरे साहू परिवार की तरफ से भगवान के चरण कमल में 101 रुपया का सप्रेम भेंट प्राप्त हुआ है। साधुवाद, धन्यवाद। आप सदा सुखी रहें। प्रेम से राजा रामचंद्र की जय। जय। बोल राजा रामचंद्र की जय। राम नाम कहते रहो। अनुराग मानस मंडली, आप जहाँ कहीं भी हो, भोजनालय में सादर निवेदन है कि आप उपस्थिति रहें। अनुराग मानस मंडली, कुछ ही क्षण बाद आपको संदेशा मिल जाए, सादर निवेदन है कि आप भोजनालय में रहें। सियावर रामचंद्र की जय। आइए, क्षमा के साथ पूरा मंच की ओर चलें। राम नाम कहते रहो, जब लग घट में प्राण, कभी तो दीन दयाल के भनक पड़ेंगे कान। भगवान के नाम ला लेते रहो। अभी याद नहीं करी त कोनो कतको बेर होवय, भगवान याद जरूर करही, लेकिन भगवान के नाम ला छोड़ना नहीं है। अउ हमर इही एक मैया रहिथे कमी का, भगवान राम नहीं सुनत हे, अब शंकर भगवान ला मनाए जाए। अउ का करे सत्संग करे डलिस प्रदीप महाराज के, प्रदीप मिश्रा, एक लोटा जल, सारी समस्या का हल। काला हल होही? पहली तो भगवान राम ला नहीं पूजे, ओकर बाद शंकर ला पूजे ल धर ले, अब उहू नहीं मानी, त फेर अनेक जगह में जाके ते बोकरा कटवात हस, माता रानी मन के बदनाम करे बर, अउ उहो से इच्छा पूर्ति नहीं होइस, फेर उहू ल छोड़त हे। कोनो माउली के पास जा करके नमाज पढ़े के बेरा चादर ओढ़ाए जात हे, उहू नहीं सुनी। काला सुनी भैया? हमर मेर अनेक प्रकार के देवी देवता हे, तेला छोड़ के अनेक धर्म के ते रास्ता अपनाबे, थोड़ी सुनी, नहीं सुन सके। एक ठन ला मानना है का? भगवान राजा राम परमात्मा एक। ओकरे सेती का गाना चाहिए? भगवान के नाम ला जी गाना चाहिए। तैं गा ले, गा ले रे, हरि नाम गा ले ना, हे दीवाना रे, प्रभु नाम गा ना रे। तैं गा ले, गा ले रे, हरि नाम गा ले ना। तैं गा ले, गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। का कहते? हे दीवाना रे, हरि नाम गा ना रे। हे दीवाना रे, हरि नाम गा ना रे। तैं गा ले, गा ले वो, प्रभु नाम गा ले ना। तैं गा ले, गा ले वो, प्रभु नाम गा ले ना। ए पार तरिया, ओ पार कुआं, अउ जेन ताली नहीं बजाही, ओकर मुड़ी में खसखस ले जुआं। एकरे सेती कहिथंव का, तैं गा ले, गा ले। तैं बता दे। भूल भुलैया मा भुला गे, तैं भुला गे, तैं भुला गे रे, तैं भुला गे। काला तैं बताबे रे, प्रभु घर मा जाके ना। काला तैं बताबे रे, प्रभु घर मा जाके ना। ए पी के मत हो ना काय? अब सारी जगत जानत हो, पूरा रायपुर भर जानत हो। सरकार के एक ठा का घोषणा रहिस हे? शराबबंदी। अउ उही पी के मतौना हम हा मताए हन। पी के मतौना तैं मता गे, मता गे। ओकर बाद, ओकर बाद का? भूल भुलैया मा भुला गे, तैं भुला गे। अउ का कहना हे? काला तैं बताबे रे, हरि घर मा जाके ना। काला तैं बताबे रे, प्रभु घर मा जाके ना। ओकर बाद, ए दीवाना रे, हरि नाम गाना रे, ए दीवाना रे, हरि नाम गाना रे। हरि बोल। जय हो। हरि बोल। भक्ति के रद्दा ला भुला गे, तैं भुला गे, तैं भुला गे रे, तैं भुला गे। माया के बंधना मा बंधा गे, तैं बंधा गे, तैं बंधा गे रे, तैं बंधा गे। काला तैं बताबे रे, प्रभु घर मा जाके ना। काला तैं बताबे रे, हरि घर मा जाके ना। का कहना है? कम से कम जयकारा तो होना चाहिए। बोल राजा रामचंद्र की। और दोनों हाथ ऊपर करके सहयोग करना मीठी मीठी तालियों के साथ, ठीक है? हाँ। ए दीवाना रे, हरि नाम गाना रे। ए दीवाना रे, हरि नाम गाना रे। तैं गा ले, गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। तैं गा ले, गा ले वो, हरि नाम गाना रे। ए दीवाना, ए दीवाना, ए दीवाना रे, हरि नाम गाना रे। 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 बोल राजा रामचंद्र की। जयकारा म कंजूसी करत हो, भूख लगत होही तेन खा के आ जाओ, ठीक है? बोलिए राजा रामचंद्र की। हाँ, प्रमोद यादव, प्रमोद दास मानिकपुरी, गोकुल नगर के रहने वाले भैया की तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपए का सप्रेम भेंट प्राप्त हुआ है। अमर सिंह साहू जी, आपके द्वारा भी भगवान के चरण कमल में 50 रुपए का सप्रेम भेंट प्राप्त हुआ है। भगवान आप सबको सदा सुखी रखे, आपका सदा सतमार्ग में आपका मन लगा रहे। प्रेम से राजा रामचंद्र की जय। Hello, hello, check. Hello. हाँ, आप हैं भावेश साहू, निकेश साहू, निखिल साहू, नीरज साहू, कुमारी रुचिका साहू, आप सबके सारवा परिवार के तरफ से भगवान के चरण कमल में 51 रुपए का सप्रेम प्राप्त हुआ है। भगवान आपको सदा सुखी रखे, सदा कल्याण करे। प्रेम से राजा रामचंद्र की जय। बोले राजा रामचंद्र की जय। हेलो, आप सभी सुन रहे थे श्री राम भक्त मानस परिवार, ग्राम धनेली डीह, जिला कबीरधाम, कवर्धा। आप सबको पता है कि दो दिवसीय अखंड नवधा रामायण के आज अंतिम